आइए, किस तरह से कहती है बाबा जी। ओ तेरे धाम से बढ़ के ने। जय हो। ओ मन्ने मिल्या रे और कोई धाम नहीं। ओ बस संकट मेरे काट दिए, ओ कुछ चाहूं मैं धन दाम नहीं। लेकिन कलयुग में पैसे की नीड सबको है, पैसे की जरूरत सबको है। और जब से डिमोनेटाइजेशन हुआ है, जब से नोटबंदी हुई है, तब से तो हर किसी को पैसे की जरूरत है। लेकिन हम सभी बाबा को कहेंगे, बाबा पैसा बहुत है, बस तेरा साथ चाहिए। और कहेंगे, बाबा तेरे धाम से बढ़ के ने है, तेरे धाम से बढ़ के ने और कोई धाम नहीं, बस संकट मेरे, संकट मेरे काट दिए, कुछ चाहूं मैं धन दाम नहीं, बस संकट मेरे काट दिए, बस चाहूं और धन दाम नहीं। ओ तेरे धाम से बढ़ के ने है, तेरे धाम से बढ़ के ने कोई धाम नहीं, बस संकट मेरे, बस संकट मेरे काट दिए, कुछ चाहूं मैं धन दाम नहीं, बस संकट मेरे काट दिए और चाहूं धन और दाम नहीं। जय हो। हाय हाय बबलू भैया। जय हो। एक बात बताओ, कलयुग में नई नई बीमारियां डे बाय डे क्रिएट होती है। भूत प्रेत की बीमारी का नाम किस किस ने सुना है? हाँ जी, माताओं में से भूत प्रेत पिशाच बीमारी का नाम सुना है? नहीं सुना है? माताओं को अक्सर ऐसी प्रॉब्लम्स होती है। आइए, बाबा जी को कहती है, बाबा मेरे को नई नई बीमारियों से प्रॉब्लम है। और कैसे? ओ रूप बदली, रूप बदली, दुष्ट आत्मा मन्ने रोज सतावे से। कद भूत और प्रेत बने, कद बन के जिंद ये आवे से। कद भूत और प्रेत बने, कद बन के जिंद ये आवे से। ओ घर का नाश ये चाहवे से। घर का नाश ये चाहवे से। बस और इन्हें कोई काम नहीं, बस संकट मेरे। संकट मेरे काट दिए, कुछ चाहूं मैं धन दाम नहीं, बस संकट मेरे काट दिए, बस चाहूं धन दाम नहीं। और कहती बाबा, आइए, हमारे भैया जी 51 रुपए से अपनी हाजिरी बाबा के चरणों में लगाते हैं। बाबा उनके ऊपर कृपा बरसाते रहे, उनकी सारी इच्छाएं पूर्ण करते रहे। बहुत बहुत शुक्रिया। और कहती बाबा, जब ऐसी बीमारियों से पाला पड़ता है तो घर में जो और भी मेंबर्स हैं उनकी क्या दशा होती है और कैसे? ओ बेटा नाचे, छोरा नाचे, बहू भी नाचे, आपस में विष घोले से। ऊपर जा कदे नीचे आ जा और गाल में डोले से। ओ ऊपर जा कदे नीचे आ जा और गाल में डोले से। ओ गंदी वाणी बोले से। गंदी वाणी बोले से। कभी कहते मुख से राम नहीं, बस संकट मेरे। बस संकट मेरे काट दिए कुछ राहु और धन धाम नहीं, बस संकट मेरे काट दिए कुछ राहु धन और धाम नहीं। जय हो। तालियां बजाओ। जय हो, जय हो। कहते हैं बाबा, इतनी दूर दूर से भक्तगण तेरी शरण में आते हैं, जो उनकी इच्छा होती है वही तेरी शरण में तेरे को चढ़ाते हैं। आज वैसे ही मैंने तेरी शक्ति को जाना है, तेरे नाम को पहचाना है, तेरी महिमा को समझा है। और कैसे बाबा जी? है सच्चा अवतारी बाबा, है सच्चा अवतारी बाबा। तुमसे लगन लगाई है, देख लिया, हो देख लिया दरबार तेरा, तेरी लीला न्यारी पाई है। ओ देख लिया दरबार तेरा, तेरी लीला न्यारी पाई है। ओ दिल से जोत जगाई से है। दिल से जोत जगाई है। तने भूल सुबह और शाम नहीं, बस संकट मेरे, बस संकट मेरे काट दिए कुछ चाहूं धन और धाम नहीं, बस संकट मेरे काट दिए, बस चाहूं धन और धाम नहीं। जय हो। आइए, हमारे बीच में जो हर जगह प्रोग्राम्स में जहाँ भी बाबा जी का जागरण होता है, आदरणीय हमारे बलजीत यादव अंकल जी, वो 201 रुपए से मेरे को आशीर्वाद दे रहे हैं और पहले भी बहुत सारा पुरस्कार हमारे इस छोटी सी पार्टी के लिए दे चुके हैं। अंकल जी का बहुत बहुत धन्यवाद। और आदरणीय रमेश सरपंच जी लुहाणा से व राजपाल पंच लुहाणा से, वो 500-500 रुपए से हमारी पार्टी का मान सम्मान करते हैं, उनका बहुत बहुत धन्यवाद। व रमेश सरपंच स्वतंत्रता सेनानी प्रभाती लाल का पुत्र होने के नाते आप सभी का वो आभार भी और प्रार्थना भी प्रकट करते हैं। आइए, उन सभी का बहुत बहुत धन्यवाद। और आइए, बाबा जी से कैसे प्रार्थना करते हैं।